तोखे खबर जरूर होंगी। बुधाए किथे लिखायो था मुझी कसबानू के? चाचा चाचा पागली मुको कसम खड़ा है। मुखे का खबर कोने त कसबानू किथे आ ऐं गुलज़रीन किथे आ। तो यह हरकत करे असांजे विच में जेका नफ़रत जी जंग ॿारी आहे उहा हाणे फड़को ॾेई बबड़ बणजी सघे थी। मूं ते यकीन कर, इहा ॻाल्हि करे तो मुखे परेशान करे छॾियो आ। परेशान? परेशान त मां आहियां, तूं छो परेशान थींदे? तोखे त इन हरकत ते ख़ुशि थियणु इन फसाद के मचाइण में तुंहिंजो वॾो हथ हाणे मन लाइ क्या थी वञ। ना बा, जमाल जो इनमें को भी डोना है। और तूं ऐं गुलज़रीन किथां घुमजी आया हो? मुखे गुलज़रीन जमाल सां मिलण जे लाइ हेॾा वठी आयो हो, पर गुलज़रीन हितां अॻिते निकिरी वियो। कसबानू गुलज़रीन किथे आ? जाकर जे कब्जे में आ। छा चई? जाकर जे कब्जे में आ? केतिरो वक़्तु गुलज़रीन खे पंहिंजे घर में लिकाईंदो। जेकॾहिं गुलज़रीन खे आज़ाद न कई न, मां गुलज़रीन खे आज़ाद कराईंदुसि। मां अहिड़ी चिराप न कजांइ। हुनजे हथ में हथियार आहे, हुनजे अखियुनि में रत तो टपके। हू तोखे न पर पाण खे बचाइण जे लाइ गुलज़रीन ते हमलो करे सघे थो। थोरो इंतज़ार कर, मां सूरत हाल ॾिसी अचां, पोइ तोखे अची ॿुधाईंदुसि। हींअर जज़्बात सां न पर अकुल खां कमु वठण जी ज़रूरत आहे। ऐं हू जेकॾहिं गुलज़रीन खे कुझु करे त चाचा पागली हाँ? वो गुलज़रीन की कुछ भी न कंदो, छो तो उन सां गॾु गुलबानो भी आहे। वो घर खां ॿाहिरि नथो निकिरे ऐं जाकर घर जो दरवाज़ो नथो छॾे। मां हुन वटि गुलज़रीन जी जान जी अमान घुरण वई हुयसि। अंकुला हाणे चुप करण जो वक़्तु न आहे। गुलज़रीन जे खानदान जे हिक फर्द खे बि छॾणो न आहे। हुन मुंहिंजी मोहबत ते फाड़ो हणी हिन अहिड़ो जुर्म कयो आहे जंहिंजी सज़ा फ़क़त मौत आहे। मौत सज़ा ॾियणी आहे त पाण खे गुलज़रीन खे ॾियणी आहे। बाक़ी हुनजे मिटनि माइटनि पंहिंजो कहिड़ो कसूर कयो आहे? मोहबत ऐं जंग में सभु कुझु जाइज़ आहे। हिते मिटी ऐं माइटी ॾिसणी न आहे। मां अहिड़ी रांदि कंदुसि जो गुलज़रीन जो मौत हुनजी मोहबत गुलबाना जे हथां थींदो। इहो नामुमकिन आहे। गुलज़रीन खे मारणु सिर्फ़ु गुलबानो जे हथां? इहो नथो थी सघे। हू हुनखे धमकाए डिॼारे सघे थी पर मारे नथी सघे, छो त औरत एॾी दिलेर न आहे। औरत जे हक़ ते जॾहिं हमिलो थींदो आहे त दुनिया जी बुज़दिल औरत बहादुर बणिजी वेंदी आहे। हूअ पंहिंजी मोहबत जे लाइ जंग जोड़ींदी। हाणे असां अहिड़ी रांदि कंदासीं जो इल्ज़ाम गुलज़रीन ते वञी लॻंदो। उहो कीअं? तूं हाणे रुगो वेही ॾिसंदो वञ मां कीअं तो जंग जी शुरूआत कयां। हिन गुलज़रीन बि गुलबानो सां घणा ॾींहं पेच लड़ाया आहिनि। गुलबानो तोखे हिते अचण खां चाचा चकर खां मना कयो न? मो हिकु फ़ैसिलो कयो आहे। कहिड़ो फ़ैसिलो? हल त भजी शादी कयो, न त बाबा मुंहिंजी शादी शेर बहादुर सां कराईंदो। जेकर ईअं भॼी हली शादी कयूं त दुनिया वारा असांजे हिन जज़्बाती फ़ैसिले ते छा चवंदा? छा चवंदा? इहे ई चवंदा त तूं मूंखे अगवा कयो आहे या मां तोसां भॼी घरां निकिती आहियां। हा, इल्ज़ाम त हमेशा मोहबत करण वारनि ते लॻंदा आहिनि। हिकु इल्ज़ाम ॿियो सही। गुलबानो तुंहिंजो पीउ अगरि वॾेरे में सरदारनि ॾिबो त पोइ छा थी पवंदो? असां सरदार जे फ़ैसिले खां अॻु कोर्ट में पेश थी निकाह करे वठंदासीं। पोइ पाण खे सरदार बि कुझु नथा करे सघनि। जुज़ में थरगुशवा दखो में वो निकाह खां न गुलबानो, मां ईअं तोसां शादी कोन कंदुसि। लिकी करे चोरनि वांगुरु आऊं तोसां शादी कयां?
मां धूमधाम सां शादी करे तो ॾाढो जोड़ो पाराए करे पंहिंजे घर ऐं पाण सां गॾु वठी ईंदसि। गुलज़रीन चरियो नथी, बाबा हींअर घर जे ॿाहिरि बीठो न आहे, शायदि किथे ॿाहिरि वियो आहे। गुलबानू तूं थोरो सब्र कर, भाॼी कस्बानू अदा वारनि सभु कुझु ॿुधाईंदी ऐं हू मुंहिंजो ॿुधी करे हिते ज़रूर ईंदा। हमलो कंदा बाबा वारनि ते, असांजे घर ते? न न, हू कीअं करे पाण खे हितां कढी हलंदा। मां तोखे विञाइण नथी चाहियां, हल मूंसां। गुलबानो तूं जज़्बात में अची इहो फ़ैसिलो करे रही आहीं ऐं हिन फ़ैसिले ते वॾो तूफ़ान ईंदो ऐं उन में पाण ॿई टुटी बोरा बोरा थी वेंदासीं। मां जेको कुझु करे रही आहियां सही करे रही आहियां। गुलज़रीन हल हींअर ई निकाह था कयो। देखो गुलज़रीन तव्हां हितां चीअर नथा वञी सघो ऐं नई शादी था करे सघो। गुलबानू जी शादी उते थींदी जिते मां चाहींदुसि। बाबा मां शादी गुलज़रीन सां कंदसि, न त न कंदसि। मां तुंहिंजो पीउ आहियां, तुंहिंजी शादी उते ई थींदी जिते मां चाहींदुसि। हींअर तुंहिंजी ज़िंदगी मुंहिंजे इख्तियार में आहे। तव्हांखे मुंहिंजी ज़िंदगी ते इख्तियार आहे पर मौत ते न आहे। मां मरी वेंदसि पर ॿिए सां शादी कॾहिं कोन कंदसि। त पोइ अॼु हिकु पीउ पंहिंजी बदतमीज़ धीअ जो खून करे कोहिस्तान में हिकु नई तारीख़ जोड़ींदो। दादा ईअं न कयो, मां तव्हांखे हथ थो ॿधा। गुलबानू अॻु पहिरीं मूंखे मारियो, मूंखे ॿिन्ही जो खून करणो आहे। पोइ अॻु में केरु थो मरे को फ़र्क़ु नथो पए। में हानि है निशानी है। को आए घर में? मुसाफिर हैं, पानी प्या रहे हो? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या हाल है वाल? खैर जनाब, मुसाफिर। हाँ अरे तू तो मुरीद ही न। हाँ। वो बाबा पंजो ही न, बाहर छो पिछो ही। अच्छा हल कर, हलिया हलिया बाबा। आनी वो आनी पुत्र जी बाबा। बाबा मेहमान आया हुआ, जरा मानी तैयार कर। मानी में अञा देर आहे, ताइयों खीर प्यारे छो। अच्छा पुट मुरीद, तू खीर पी, मां चा। इन वक्त अलाए किथे हूंदी। ॿियो न त घटि में घटि मुसाफ़िर थी वञी उते हुनजो
दीदार ही करे वठा। मुरकू तुझू सोन सरेखा मोहिन मन खे इंडलठ रेखा किड़ियूं तुझू मद जा प्याला जेको निहारे झूमे अलाला जेको निहारे झूमे अलाला मुहबू मिलियो आ मूंखे हेड़ो मुहबू मिलियो आ मूंखे हेड़ो सुबह जी रोशन किरणनि जहिड़ो प्रीतम तो सां प्यार आहे हेड़ो प्रीतम तो सां प्यार आहे हेड़ो कंहिंजे दिल में जाइ ठाहिण खां अवल हुन सां अहिड़ा तालुक क़ाइम करे छॾजनि जो हू सम्झे त हिन सॼी दुनिया में हुन खां वधीक हुन जो हलो की ॿियो को बि न आहे।
सब कुछ ठीक थी वेंदो। सरदार साईं, किथे इएं न थिए जो तव्हांजे तण खां अॻु की ॿिए जे हथों न चटिजी वञे। न जंहिं ॾींहुं बि कंहिं बि जुरत कई त सुंदर तोखे त ख़बर आहे उहो ॾींहुं हुनजी ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं हूंदो। सरदार बालाज, पर मूंखे नथो लॻे त को फ़क़ीरो तव्हां सां सचो हूंदो ऐं हानी तव्हांजी थींदी सरदार। जेकॾहिं हानी मुंहिंजी न थी त हिन ई कोस्तान में दफ़न थींदी। बालाज खान जे उसूलनि जी किताबनि में इहो लिखियलु ई न आहे त बालाज खान जेके चाहे उहा ॿिए कंहिंजी थी वञे ऐं बालाज खान हथ ते हथ रखी वेंदो। न, बिल्कुलु न। हानी मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी। बियाड़े बिया। गुलज़रीन भॼी वियो, उन ई त हमलो करायो असां ते पंहिंजो पाण खे बचाइण लाइ। गुलज़रीन, तू ये छा कयो? तू मुंहिंजी बाबा ऐं असां ते हमलो कराई? तू पंहिंजी जान बचाइण लाइ इहा कयो? इहो तो ग़लति कयो। सलामकुम चाचा जाकर अली। वालेकुम सलाम। अचो वाह अचो, मां पाण एॾे ई पिया आयुसि। छे हाल है चाचा जाकर? तबियत जोड़े? बस वाह, अल्लाह जो शुक्र आहे। चाचा तुंहिंजे घर ते हमले जो ॿुधो थे ॾाढो दुख थियो। देर था थी सघनि। चाचा चाकर, मूंखे त पागल ऐं जमाल वारनि ते शक आहे। उहो कीअं? पाण खे छॾाइण जे लाइ गुलज़रीन खे सन्यापो कयो हूंदो। जंहिं वञी जमाल ऐं पागली खे जो रस्तो ॿुधायो हूंदो। पोइ हुननि अची तव्हां ते हमलो कयो। चाचा चाकर, जेकर ॿियो केरु हुजे हा त तूं जो हमरा छो मरे हा? ॿिए कंहिंखे गोली छो कान लॻी? ॿियो त गुलज़रीन जे निकिरण खां पोइ हीअ बि हुनजे पोयां निकिरी आहे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।